ज्ञानेश्वर महाराज की जय। रामकृष्ण हरी रे नंदलाला, पंढरीरो पांडुरंग रखवाला। रामकृष्ण हरी रे नंदलाला। रामकृष्ण हरी रे नंदलाला, पंढरीरो पांडुरंग रखवाला। रामकृष्ण हरी रे नंदलाला। आता शिक्षक लोक बक्कळ गुरुजन वर्ग शिकमेले जको छ। महाराज केनी जेरे आंग पूरो भारतीय हिस्ट्री के दिने। पण कती जाव, कती जाव। हा बा। गात से कोकिळा मंजुळ वाणी, हा। आणि पोसता धनी वेगळा से। वर माया केनी कळेनी। हा बा। डॉक्टर रेद, मास्तर रेद, इंजिनियर रेद। इंजिनियर रेद। हा बा। परबाती हांगोळी करन गेन दवाखानो खोले तो उदबत्ती लगाडन भगवान गिराईक आय। हा। पाणी फेरो छी जरा पाणी। ओ। पाणी, पाणी फेरो। कोर्टेर माई। हा बा। जेज न्याय दच, ऊ स्टेजेर बेटो बेटा रच, अरे वरलो साक्षीदार जना जावच, जेन भागवत गीता कचा ऊपर हात मेलन घवावच। हा। हाय नो मत, म जर्जर पार्ट छु, तम काईच मत बोलो। तम बाकीर कोईच काई केर छी। हमार जेर गलत छ, तो गलत छ केरो। यस कतो फक्त यस, सांभळते लो। कच। नामदेव, तुकाराम, ज्ञानेश्वर काई करेनी। कोण को? येते पाहिजे जातीचे वेड्या गबाळ्याचे काम नव्हे। हा। अरे अभंगेर वात छनी दिवाणी। हो। अभंगेर वात तम हमेन केरे कोण जातीचे पाहिजे। हा? कुण कोई? हो। करन म कुचु मत। हा। वय हेगी। हाव नी, हलगो सारी आप। मस्त राम राम भजेरो। हा। श्याम श्याम। हा। आबाल नाना केरो हातेम लकडी आवगी काई महाराज? आम्ही, हा, लकडी सोबत जावाळो छु, जेतुळी जर कळेनी, तर, हा, मग काई केवाळो छु, तळतळावाळो छु। हाव नी। रामकृष्ण हरी। काई साधु संत, हा, हम कोनी केरे। हा। मानवशास्त्र जरूर मनक्या वाचणू, हा। समाजशास्त्र वाचणू, अर्थशास्त्र वाचणू, इतिहास वाचणू, वा, वा। भूगोल वाचणू। मैं भी जसे को शिक मेले छो, तीन तीन होणा ग्रॅज्युएट छ कस। हा। काई तमारो सत्यानाश हेजा, कतीतरी ऊपर बालिस्टर रे रे नी। हाव नी। समाजे सारू अतरा शिक्षण लेन येंडे हेते हिंडे छी। हा। हा? हाव नी। म वत गो कच, हा। टांडे टांडेर पोती बंद कर नाको कच। हा। मरगोर म। हा। असे काही चले गे बडा ई चुकडा मात घालायची। हा। वर सोबत ये आपणे समाजे सारू बोलेवाळो मनक्या, हा। पोती पुराणे भजन करेवाळो मनक्या। वा, वा। अतरा सुंदर बोलचू। हाव नी। रात चलेगी साळा भेनोरी वात जायनी। हा। उजिया डोकरा सोबत तू का फरतो हिंडे, तू का कलंक लगाळे रुची? रामकृष्ण हरी। रामकृष्ण हरी। सांभळेल नाम, सांभळेल नाम। वजामत, आकाश। म विष्णून भजो कोनी। हाव। म रामेन भजो कोनी। म बरमेन म कृष्णेन भजो कोनी। हाव। म बरमेन भजो कोनी। हाव। म गणपतीन भजो कोनी। हाव। आणि सेवालाल महाराज की जय केरो छ। हाव। सेवालालेन डोकरा छ। हा। डोकरी छ। हा। इतिहास हम पोथी पुराणेम वाच मेले मेले छा। हा। अरे देवी वोन मेलेर गोळी दिनी। दिनी। जुना कत गो बाई? सुतो तो काई को? ये कथे तो। सपने भी है। समाजेन येंडे मत काढो। हा। तमार तम पद्धतीती बोलो। हा। एक विषय असोच राजू महाराज, विषय ध्यानेम रकाडो। हा। तम शिक्षणेवाळ छो, तम काई अनपढ नव, तम बम काय सरीक बी छो, भार न जाय दे अधिकार छो। हा। परती क्यालनेर परती कोण नाकेच कची एकच वाट छा। हा। हा। हाव नी। पर नाक दिने जोड तम ले जान ट्रॅक्टर फसोड दियो कती। हाव नी। हा। हा। करन ये भजनेर सारांश रूप रे, हमारो गणेश जी जाधव, हमारो स्नेही, ये हमारे भेनोई सामुती 101 रुपयारो पारितोषिक आय। गणेश कच, मन कोई कोई केरे भार, ढिलो मत पड हात्याक लागो। मको ढिलो पडो। कसे बदल? भजन असो रंगायचे के लागो। बेटे चको न जाणो। हा। म्हणजे लगाड दे रो। कूट खरा ना केरो न तोन केते नी, पण सुधो न बोलणो काई कसं आहे वो? समाजेरो हमेन दोईने गणित छ। हा। पण बेटेचा एक विषयरो प्रमाणेती प्रमाण लेन किमी तरी आपणे रात काढेर छ। करमणूक। कारण काळेर गरज छ। हा वा। वो लोक केगे। हा वा। काई केगे? काय रा? रामकृष्ण मंत्र हा जपावा सर्व काळ। हा। तेने चुकतील आयुष्य। आणि ये तीन वाते जर मनक्यान कळगी, हा, वेगो। महाराज, माळकरी महाराज चमकेरी विटंबना कोनी करेवाळो। माळकरी रे, वर पंथेती ऊ बोलेवाळो। हा नी। एखादी मारो समाज कष्टकारी छ, वर पद्धतीती ऊ खाणो पीणो वर संसार सारखो ऊ चालेवाळो। हा नी। एखादी वर बंगला छ, हा। जिनाम जावच न हेट आवच, हा। वर घरेर बाटी आपणे काई होई। जना ई कच ई से छोड दो। हा। ई से छोड दो। छोड दो। याडी नामेरो शब्द, हा। बाप नामेरो शब्द, हा। आज चार बेटा सात बेटी मुखे माईती चलेगो रे। चलेगो। देखतू देखतू चलेगो। हा। आणि वर नामेरो आज भजन छ। हा नी। काई काई थट्टा मस्करीच काई। छे नी। आज बापून 13 दन वेगे, बापू कत छ? हा। रातेरे 12 न बापू आतेती जावाळोच महाराज। हा। 13 दन मुकामे टांडेम वेतो। वेतो। हानू पुराण केरोच, म कोनी केरो। हा। जेन गरुड पुराण केरे। वाह। बापून जायन 365 दन मुकाम छ। छ। 14 मुकाम छ वाटेन। हा। आणि 365 दन लागेवाळ छ पुचेन। हा। कोनी का? हा। सोपा नव्हई। छे नी। आणि तीन वेळा बिराज उठ जागच। हमार कन्या बरीच बापू, तोनच लकला। हा। हमार पंथेती हमेन भजे दे। हा। हम याडी केन केळू ना तो तमार कंती शिक मेलेचा। हा। याडी कु केळू, हा। तमार कंती शिक मेलेचा। लारे गेले ते दिवस। राहिले ते आठवणी. मागले ते परिहार पुरे नाहीती क्षण. क्षण. झालियाती दर्शन एक वेळा. हा, वा, वा। एकच वेळा दर्शन छ तमार। हा। ये खोका मारी बोका सवार केरो काई छको भरोसो छेनी। छेनी। हा बा। एक वेळा दर्शन छ। लारेर परंपरेती आमेली जको वात छ। वा, वा। हा? आपण केरेचा वन मत भजा, येन मत भजा। हा। अरे गोरमाटीर छोरी राजा रतन सिंग जेन मीरा नामेर छोरी। हा। अरे ये लोई पाणीर ये गोरमाटीर छोरी रा। हा बा। आज कोरी कोर वर नामेरो भजन करेच महाराज। हावनी। वर नामेरो भजन करे। गाथाच पुराण छ। हावनी। हा? हा। आणि तम जर हमेन केरते हियो हानू मत करो को तो हम केन का? नातो तो गातो केरकन पकडा। केरकन पकडा। कोनी का? हा बा। याडी चलेगी विराम, चलेगो रे बाप, सेन छोड दे मोदी। अब केरे भरोसे पर, याडी चलेगी राम, मारो चलेगो रे बाप, मना लगे मोदी, आज केरे भरोसे पर। काई करोच भजन? याडी चलेगी विराम। हमारो चलेगो रे बाप, मन में लगे मोबी। अब केरे भरोसे बा। केर भरोसे? हा। जते ताणी याडीन बाप छ। हा, वोते लगो। वोते ताणी बेटीरो मायरो छ। छ। जमाईर सासरवाडी सोबत महाराज। हा। कोनी का? हा। नाती पोते न दादा दादी सोबत। छ। आज हाई मलाण ठालो कर देन हमारो नायक चलेगो। चलेगो। हमारो माणिक नायक चलेगो महाराज। चलेगो। अन बेटी आमेलीच दरबारेर मई। हावनी। सात बेटी। हा। अरे आचे घर काम काबाड किदो विये, कष्ट किदो विये, किदो। रात दन मेहनत किदो विये। किदो। कोनी का? हा। याडी हातेरो पाणलो करन झोळी हलाई विये। हलाई। आचे घर छोरी दिनो। हा। कती साटान न जायेरे घर। वा वा, दिनो रे। असे घरेर माई बापू, माणिक बापू छोरी दिनो। हा, हा। अन दरबारेर माई आज मूर्ती छेनी। छेनी। करन भजन केरो छ। याडी चलेगी वीरा। असो धन्य, असो पवित्र आत्मा एक टांडेम पुन्हा आणो योग्य वाटेनी महाराज। कारण फरियाद बाई होई, एक मोठी बेटी सारी, दारो दार रोवाजे। अरे बापू रे बापू। अरे बला ले तो, ए हात भारी चुडिया, ओ मन बंगडी पेरा दे तो। बाबू चले हमारी चले, हमारी चले रे। मारो बापू रे तो, मन घर बला ले तो। वा, वा, वा। हात भरी चुडिया, मन बंगडी पेरा दे तो। वा, वा, मन। माया बड़ी चोरटी, फांसा लेकर बैठी बाट। हा। अरे नीरकंठन में फांस पड़े तो कबीर गए काट। काट। माया केनी छोडेनी। छोडेनी। जना? हा। प्रयाग बाई केरी छे। केरी। प्रयाग बाई सुखदेव राठोड। हा। ये बापू। वा। नानकीती मोठ करन कौड गामेर माई दिनो। कौड गामे मा? दिनो छे। कोनी का? हा बा। पण गमत असं महाराज। कस? संत राम बेटा। मेहनत कररो सोता। बापेर लार लकडी वटान, बेटान वाटेर लागो, ये प्रपंचान धक्को लगाडे सारू बापेन आधार चावच। कारण बापेर लार लार लकडी वटावाळो बेटा। अरे आज वन 50 एकर जमीन छ, 50 एकर। कारण बापेर वचनेर माई बेटा मानेन चावच। हाव नी। आजकाल हनु कोनी वेरो। हा। हा। आजकाल नु कोनी वेरो। कोनी? बाप जर बेटान केरो, ए बेटा, हाव। हाई काम मत कर। मत कर। उ तो दी पग आंग जारो। हाव। जे वातेन नाकार छ, हाव नी। जे बापेन समाजेम किम्मत छ, वा, वा। जे बापेन समाजेम मानपान छ, छ। आणि वो होटो जर आवरी ये तो आपणी औलादेती आपणो होटो आरे छ। हाव। समाजेर, हा। संसारेर बरबादी वेरी वे तो न जे मानतो हुये, हो नी। वर संसारेम जाय छेनी। छेनी। बाप जर केतो हुये बेटा, हा। नामदेव महाराजेन, संत नामदेव महाराजेन याडी के लागी, हा। तारो बाप, हा। खरं छेनी। छेनी। लकडी लायन गोच बेटा, वा, वा। आणि तू हाई निवद ले जान रावळेन दिया, चढाया। चढाया। हाव। याडीर वात मानगो छोरा। हाव। भगवानेन बला निवद करायो। हाव नी। पछी बेटा जर याडीर अन बापेर वात मानतो हुये। हाव। रामराव महाराज भाटे गामेवाळा आज बेटा। हाव। परबाती खादो छ क न खादो छ को? हाव। वन कोळ भरी बाटी घाल दे। हाव नी। मान जायचा। हाव नी। जादा असे इचितरेन कसे लावू कसं? हाव। हाव नी। हा। समाजेम कतरा परिवर्तन। हाव। सुसंगती सदा घडो, सुज्जन वाक्य कानी पडो। हाव। आचेर बोध, आचेर संस्कार जर कर लिदे, तो बाल बच्चा जरूर आचे। वचे। वचे। हाव नी। मार सरीको महाराज हुशार। हाव। वो महाराज तांडेम हुशार। हाव नी। हुशार म्हणजे कसो? हा। मार सरीको। हाव। म केरी नाम लूनी। लूनी। कारण मोती से मोठे छ। हाव। पछ वो महाराजेन एकादशी कना जको मालम। हाव। एकादशी कुणसे दाड आव जको मालम। मालम। उपास छुटेवाळो कुणसे दाड मालम। मालम। पारणा कुणसे दाड मालम। मालम। होळी कुणसे दाड मालम। मालम। हा? हा। पंचमी कुणसे दाड मालम। मालम। हा? हाव। आणि आप कन आवगी तारीख? हाव। कन तारीख आवगी? आवगी। साईनाथ। हा। जेन आपण काय काचा? काय? जेन संक्रांत। हाव। तमेन गाम मार मालम। जना, हाव, संक्रांत कन आमेली। आमेली। हा? हाव। मार भेनोई सरको। हा। जरा उंचीम कमी। हा। पण म्हणजे मार भेन दे मेले घरेवाळ वर घरेवाळ। हा। जरा राजू महाराजेर नाई हाईटेम र। र। 5 वर्ष होत लढाई कसेन मांडू? हाव नी। दोई जणा रांगेर जाड लढाई वे मेली। वे मेली। दोई जणा लढाई वे मेली। ऊ वन बोलेनी, ऊ वन बोलेनी, बोले। जेन रिसारे। हाव। पण ई आयडिया काई किती मारोज बाईन। हा। बाई हनू जीवेर आगन कररी। गिरी। अब एन मनक्या मारूचू तो यार इज्जत चले जाच कलागो, सोपी आयडिया करू। करू। हा? हाव। जसे को परबाती पोरसे बाटी फिटी खान खेतारीन जाव जना सामसुम रचनी वाता। हाव नी। व सामसुम वातारेन काई किदी छे? हा। गणेश महाराज। हो। माई आजो। माई घरे मा। घरे मा। मन वाटो आप काई लढाई हेगी जको हेगी, मन मन आलच नी। हाव। वो मन काई आंगेर डाव पेचच कळो। कोनी कळो। घरे मा आई दिनी, माईती कवाड लगाडी। हा। आसो कुटी। मुंडो मसळन दिनी हात। मुंडो मसळन दिनी हात। हाव। अन पटकी हेट। तो पासवाड। असो माटी पटक नाकी। हाव नी। छाती बेटी एरी। हा। वतराम हमारो राजू महाराज आयो। आयो। गणेश महाराज। ओय। संक्रांतर केपर बेटीच कलागो। छाती परा बेटीच कलागो, छाती परा। जना ऊ काई करो, काई को? हा, छाती बेटीच। संक्रांतर केपर बेसनाची भले आदमी छाती बेटीच नी कलागो, ही जे भडको। हो। राणेम जाऊ तो छाती बेस जाय, संक्रांत घर डाटो तो वर घरेवाळ केरीच काय वेगो? हा, संक्रांत छाती मारे। घणो काळ माना अवघड आज कलागो। हा। सालमान बरोबर छे का? हा। संक्रांत रे संक्रांत छाती बेटीच कला। हा, छाती बारीच। मजा नाव चु करन बाई माईती देख काय तो छाती बेसन कुटरी, छाती बेसन कुटेरी। आपणी वाते आपल्यान कळेनी, आपणी वातेर भरमेर माई आपण कुट खारेचा। हा बा। मंथोनी नवनीता, हा, तैसे घे अनंता, हा। वाया व्यर्थ कथा सांडी। मार्ग। वती आपल्यान काळेर गरज, हा बा, छेनी। कोई काही दिशाभूल करच। हा? हा? कती कती आबा मारी याडी भेने बी आबा कुणीम। हा। ये बी स्वागत करायचं नाही, गोरमाटी का कोणी डोकरा आवडा बरकावा। हाव नी। ओ सैलानी एक कत्ती आवगीच को। हाव। लटा छोड लागलीच अन माटी केरोच हो ना। घरेवाळीन। हाव। काई करत मालम? हाव। तू काई कच? काई कच? बाईन कच। बोल याडी बोल। हाव। येन मालम ती वर्ष होत वाया करत। हाव नी, वाया करत तांडी तो कळे नी हो ना। हाव। ऊ कच बोल याडी बोल। बोल, बोल, बोल। अतरा समाजेम गलत वेरी जो। हाव। अतरी समाजेम गलत वे मेलो। अरे ट्रॅक्टर वाळा अजून ऊपर उठ पडी। हाव। वर घरेवाळ बाई मनक्या। हा। घरेवाळ बाई मनक्या। हाव नी। मालकेन मालक केनी। केनी। वो पिसा देवाळो ट्रॅक्टर वाळो आवो तो वन कच। हा। काय करत छे तू? हा। मालक बार आन बेटोच कच। हा। मालक घरे भूको मररो नी, बार मालक बेसार मेले। हा। ये केरी चुके छे? हा। पण का कोणी डोकरा तळतळाऊ? हाव। हा? हाव। उजे करोच, खरो करोच, पण कररी कोनी वात? हाव। वात असं, आता शैक्षणिक क्षेत्र मनक्या हुशार लोक छ। वा, वा, वा। शिक्षण गरज छ। छ। पण शिक्षणे माईती आधार लेन भगवंतेर परपंचारो, हा, गाठ बस संसार असावे, हा, असूनी नसावे। वा, वा। ज्याने साधविले दोन्ही। हा, त्याच्या एवढं। अभ्यास, भक्ती, हा, बोलेर तरीका, वा। घरेरो संस्कार। वा, वा। ऊ मनक्या अंग, हा, बडच। वा, वा। नी तो मनक्या, हा, फोटो खेचावच, फोटो। खेचाव। आणि हाऊज नायक शिकान चले गो, हाऊ नायक शिकान चले गो। जेर खरियाणेर माई उपसरपंच पोतो होच। वा, वा। उपकार केरोच। हाव नी। उपकार केरोच। हा। उपकार याडी याडी आणि बापेरो छ। पण नायकेरो उपकार छ। छ। कारण घरे माई, हा, मनक्या विद्वान चावच। वा। तम काम आचे करो। करो। भगवानेर नाम लो चाहे मत लो। हा। पण परपंचारे माई मनक्या, हा, तत्वेती वागन जाणू लाग। हाव नी। म तमेन कोनी केरो की तम परभाती उठन सारी टांडो अनाथ बेटरो। हा। हानू कोनी। कोनी। तुकोबा राया के जको संसार रेन परमार्थ करो। वा। जरूर संसारेर माई यश मळ, जरूर संसारेर माई मळो छ। कारण बापू चले गो, हा, लारा बेटी वन हरद करली, हरद। के छ। सनया अंग तेवार छेनी मारो बाबल लेन आयो गोरे। सनया अंग तेवार छेनी मारो बाबल लेन आयो गोरे। घर भर रे आकाशे न चित पिलातन। बापेन। हा, केरी रा। कतराई चार बाल बया रे द, पाच रे द, छो रे द। हा वा। पण सेपर मया हा, सारखी सारखी रच। रकाड। एकांदी याडीरो बेटा जर हमारो रामराव महाराज के जू एकांदी पियेवाळो हुये। हा वा। अन सेती बारक्या रे। याडीरो जीव ऊपर घणो कारच। हा। येन कळे नी। कळे नी। केनी बोल दिए। हा वा। कोई मार दिए। मार दिए। बेटा शान चली जाय। चली जाय। वोन कोई किंमत र कोनी। हा वा। याडीरे न बापेरो जीव बळच। बळच, बळच। अब कुण रेगो? हा। कुण रेगो? हा वा। एक गाडी वेती गाडी। हा। गाडीन दी चाके वेती। वा, वा। अरे जोई चाके तुटगी, पडगी। हा वा। अरे आकेर उपरे हुबरन छा। वा, वा, वा। धुरा कुण वटावळो छ? वा। जेर नाम मोटो बेटा छ। हा। जेन मोट बोडी केरे छा। हा वनी। ये बापूर मोट बोडी। हा वा। वन सेन सारो देवणो पडिये। याडीर जागा वन लेवणू लागे। लागच। मोठे बेटान बापेर जाग लेवणू लागे। लागच। ना बापूर काहीतरी, हा, पुण्याईर किंमत विये महाराज। वा, वा, वा। जास्त काही बोलेवाळो कोनी, तमेन ती विद्वान मनक्या कोनी मग। हा। मग बारक्यासोच बोलेवाळो छु। हाव नी। पण ई कळच कना? हा। हा? हा वा। साधू बिना खेळ तोना कळो काय मनवा, साधू बिना खेळ तोना कळो काय रे। ए भाई। ए साधू बिना खेळ तोना कळो काय मनवा। ए साधू बिना खेळ तोना कळो रे। साधू बिना खेळ तोना कळो काय मनवा। ए भाई। साधू बिना खेळ तोना कळो काय मनवा। साधू बिना खेळ तोना कळो काय। छो छोरी, दी छोरा। हा वा। केन? बापू। ये बापून। अरे, तम ध्यान कत्तर रकाडो छो रे। हा बा। वो डोकरा पेनन वही कशेन रकाडेच? ये पॉइंट लगेन रकाडेच। सासीच काय? याडी बाप वेते भगती वाहन। देवरारी चाकरी किदे रात सहन। वो डोकरी डोकरान मालूम रे। ये याडी मन छोरा चाय। उपास पकडी महाराज, उपास पकडी। जना वसो लाल जलमेन आय। असं बोलो आयनी। हा, साधूच्या संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपतीन येणे येणे पंथे. वो पंथेन गे। हावे। छो ना। हा। ए मंगली, हनु केती कत पडा? जमेनी। कतीतरी चिंतन करू लागे महाराज। हाव नी। हा? हा। लोक साधा खेते माई रास काढे, तमारो ढवारो करो छो तो हरसळ दिकारो ढवारो करो। खरं रास पकावाळ साहेब आपण। आणि वो भाटा सारू आपण वोपर विश्वास मेलाच। हा। भगवान, हा, काही विघ्न न आणू, हा, काही रास सुकेती खाणू करन कुकडो जेन काही घडिये जको काटच। हाव नी। का किदे येलो? जना हमार रामराव बापू का फरो कोनी? उठो की दारू पिवाळे पण जोर काढत बडा डोकराई। हा। बोटी खाळे नाही जतानी। जना बोटी खायेरो, दारू पियेरो, वा, ये समाजेन हाव नी। खरो कत कळो, जे तांडेमा पोती छ, जे तांडेमा पुराण छ, जना ये माळकरी वर्ग निर्माण हो। हाव नी। जना कळोच। कुणसो माळकरी, कुणसो माळ घालले ताणी गोरमाटीरो माळकरी बस स्टँडे भीक मागरो जको कत कळो। छ काई कती। उपरती छानो हात, हेटेती तो छेनीच। कारण काळेर गरज महाराज। हा। हाय, ज्या कुळी जन्म घेतीन तीच कुळी उद्धारती। हावे। कुळेन जन्मेचा वरसारू तडपड करेवाळो छ। हा, जादो चर्चा करो मत, तमार कोई जर येता तम एक वात मत बोलो। शांत बेसो, कार्यक्रम हे दो, माई घोळ मत घालो तो। कारण काळेर गरज छ, काळेर। भजनेर मुद्दा काई काई छ, महाराज काई को मुद्दा जारे जको जरा तम जसे को मातो लगाडो, जरा चर्चा करो मत। कारण का आता आपण विचारेर घेवाण देवाण छू, मारो दुश्मन छेनी, हम आयचा रात भरो परबत चले जावाळा छा। कि मन नेमका केर छ कि मानव शास्त्रेती हाय होच बा। हाव। म केरो छू मानव शास्त्रेती हाय होच, वात खर छ। हाव। पण ओन लार पुराव लागच। हाव नी। कतराई विद्वान रे द। हाव। गाडीन पिसा कोण दिनो ये? गाडीन मोड फोर व्हीलरेन पिसा कोण दच? आपण। आपण दे रे। ओम जीव छ काई? छे। छेनी। हाव। छ काई? छे। परबाती ड्रायव्हर जर गाडी कवाड काढो। हा। पगू पडच। हा। उदबत्ती लगावच। लगावच। ई मार लक्ष्मीच करन पच गाडी चलावच। हाव नी। चलाय तो चलाय। हा। रिवर्स होटो लेनी। हा, हा, आंग लच। गाडी मुंडेती आंग का लच, मार गाडी आंग संसारे ढकेद भगवान। हाव। हानू करन लच रे। हाव नी। हा। हा। तम क्यों दकाळोच, हा। दकाळो हेनी। हा, हा। मार बापेन दकाळो हेनी, मन तो दकाळो हेनी, मन मरत चल जाऊ लागे। वा। आणि पण तम जर एक काम करो, ये वाते छ जको कुण लको बा मानव शास्त्रेमा। हा। आंग लेतो नू रतो लक्ष्मी पूजणू, हा। ये घरे राहणू ही करणू, हा। हाई तेरवीनू करणू, ये मानव शास्त्रेम कत वात बेसेची। हा। हाईच से धार्मिकपणो। हाईच धार्मिकपणो। हा। एकमेकेर विचारे घेवाण देवाणे वात छ। सत्य कच। अब ड्रायव्हर हमार गणेश भियार गाडी चली आरी, बमकान भजन चाल रे। हा। अब मुंडी हालच वर तरी वो गणपतीर फोटो नाक मेलो छु। का नाक मेलो छु? हा? हा। का नाक मेलो? छ। छ। कती न कती छ। छ। वर अंशे सोय आपण गाडी चाले। चालेनी। मग कळकळीती केवाळो छु। तम पच ज्ञानेश्वर महाराजेन मत बोलो, तुकोबारायन मत बोलो, सेवालाले विषय तम काई केर छे, वो संते विषय आपण विटंबना चाले। हा वा। जर वो संत न रे होते, हा, तो आपण पंढरपुरेन अतरी जत्रा कोनी जाती महाराज। हाव नी। ये लोक येंडेच काय पेळणीर मुंडा से आवत छोड देन जाय ना। हाव नी। पण असे का बंद करेनी? ये पोती तांडे माईर बंद करनाके, गाम माईर जान बंद करो नी, पुटो थेपडू तुम्हारा। हा। हा? ना, ना, आयो मत गण्या, काळी दो कचवर। हा। अब वो काय काढो तू जी हेडगा? तू वरो मन क्या छी नी वनक? सांभळो, सांभळो, हा, सांभळो। जे टाइम सीतार वाय हो, वो टाइम रावण आयो तो काई धनुष वो टाइम आयो तो उजी काई, उजी काई समस्या? वो तो खरी यार, काई तो आयो तो कोनी। तीन जाग वातेच भिया। अब सांभळेल ना तोन। पूरे पुराणेर वात कूचू। रावण काई येंडो कोनी हेतो होता आहे ना। तोन एक वात सांभळेल ना। सांभळेल ना। हा? सीता उपड गी न बाण कोनी उपडतो? आयो तो काई? आयो तो करन मारकन पुराव छ न आयो कोनी करन पुराव छ। दोई वाते छ। के ना? एवढी हनुमानेन वत सीता शोधन उपरेन वडन दोन जण बलान कुण लायो? सांभळेल नी मार वात। काळेमा वेळेमा वाळेमा मारो हरी, मारो हरी, हरी मारो संत मेरे। हरी मारो संत मेरे वाले। तम कुसळ दिटे छो, साळ दिटे छो, साळ। हाव। साळ जर भुंजी, साळ जर हा, भुंजी। भुंजी, हाव। तो मग मसळो, हाव। ऊंचो चढस। हाव नी। कुसळ दिटे छो खडे पर। हाव नी। कुसळ, कुसळ। हाव। कुसळ भुंजाद वन मसळो ऊंचो चढस पण होटो आये। हाव नी। ये वाते मातेम का कळे? हाव। काळेमा वेळेमा वाळेमा मारो हरी। असे तर प्रश्न चालू गण्या बोंगाळाचे। गण्यान हानू ढिलो चाले। सांभळ लाग तू। पाणी रच पाणी। पाणी पाणी भेळो, पाणी भळ जाव। भळ जाव। आणि ओम जसे कलर ना। हा, भळे। टळ जाव। हा। कलर। हा। टळगो। हाव नी। बरोबर छ। हाव। भाव चाव भक्ती चाव। अरे अवगुणी कोनी राहू। हाव नी। गुणवान रे। रे, रे। जेरकन दया, धर्म, शांती, वा, वा। ईश्वराची भक्ती। हाव नी। जेरकन ज्ञान ध्यान छ। अच्छा। वरे सारू भगवान आवतो। आवच। एक एक सेनेम निकळ जाच रे। हावनी। सेनेम निकळ जाच। बोल रोची हा सत। वा, वा। अरे मनक्याच जलम छ। हावनी। ई मनक्या बोल रोच पण देख रे तो कोई खोका मार बोका काय काय केनी माय काय। हा। कोई भी पैदा हमेरो ये वीर। सेवाते, सेवाते केतुआ। हा। हा। से कंपनी खोलतुआ। हा। हा? हा। हमार कंपनी खुली रे। हा। से कंपनी खोलतुआ। हा। टाटा वाळो। हा। गाडी खोलना। हावनी। बजाज वाळो। हा। ये मोटरसायकल खोलना। खोलना। आणि ऊ, हा? जिओ वाळो। हा, ऊ सिम खोलना को। ऊ खोलना। हा। कुण खोलो? पेट्रोल पंप खोलना को। खोलना। हा। पण मनक ये मनक्या माई लोईर कंपनी एखादी का किदे कोनी बा? हा। अरे मैदाडी माछून मग कटाळा आवच। हावनी। का कुछ एक छ आपण छऊ दाढी वा माछून काय देख्याल सुन। आत्रा गोरो पान तमेन क्यों कोनी? हा। से खोल नाको, हा। पण एक वस्तु, हा। रामराव महाराज तमारो सायंटिस्ट से कोई कोनी खोलो। मुर्ग्या सेन लाय तो कसेन रे? हा। से वस्तु मळगी नी। हा बा। पण ये आवडा भलोपणा आयच। हा। ये आंगळी सरी आंगळी मळरी। मळेनी। हानू काम करिये। हा। अंग टेके सारू ठुटकाच पोट जाय करन तीन मुठे। हा। असं मळच काय वरी? मळेनी, मळेनी। मत कसेन आमेलेचा घणदाडे मा। हा। आणि बलायचे बी बरोबर जोडे ती, हा। पण काही केता इंजारच का? हा। घाले रे, पेट्रोल छणकच वाटरोच बना। घास अब सात बते मारी एक भेन देना के ठीक छ मार भेनोईच बा। हा। पण भेनोई रा एक मत। आंगच दी दोई चल। सासरवाडीन साळेर नादी भेनोई कनाई कोनी लागणो, भारी कुट। हा। ऊ घर जान डेरिंग करच। हा बा। पण सासरवाडी मान ससरो मना लिये। हा बा। पण साळो कनाई माफ करे। मनाय नी। तमारे ओडी कुछ को। हा। तमारे ओडी कुछ। हा। पण मग काही ससरो कोनी, मग साळो जो हसा वेती रे जो। हा। मिट जावच वत जानू। हा। बाईन मन हानू बोलो जे तुम दे नाको। हा। मिट गयो। कारण हिशोबेती मनक्या वागन चले जावा। हा, बले। जीवन पुन्हा छेनी। छेनी। जीवन मळो सोने सरीको, जीवन मळो सोने सरीको, चले जाय रे। जय हो। जीवन मळो सोने सरीको, जीवन मळो सोने सरीको, चले जाय रे। करन बारकीस वाते चर्चा ज्यादा वेळ किदे। हाव। ओम कसो वेजावच। हाव नी। भजनेर सारांशेर माई बोलतो बोलतो, हा, इपटपणो दोष निर्माण वेजावच। वा, वा, वा। हाई दोष काढे सारू आपण आमेले छा। हाव नी। प्रश्न विचारले तो हरकत छेनी। छेनी। प्रश्न विचार, ए, कोनी, सांभळो, तमेन कोनी केरो, वो काई मत दुख मानेरो, ये दाढीर खटकाच मंग साप, पण वात आस वेजावच। एक वात आस के दूचू, 1 मिनिट, मामा, एक वाते मासीच। हा बा। ये पर काई वाते लकेवाळ बी काल्पनिक लक मेले। हा। सत्य वात छ। हा। खोटी छ। हा। का खोटी छ कूं म? वा। हनुमंतरायान वतरा दाड वडन जायन लागे। हा। पण आंग बलायवाळो मनक्या कुण गो हे, बाकी प्रेम गो हे। हाव नी। ओर प्रश्नेर काई चूक छ काई? छे। सत्य पॉइंट छ ओरो। हा। पण एक आस। हा। एक म केरो छु, हेतो कोनी, वात खरच। पण येन रावणेन बलायन कोण गो तो हाऊच चालत नी। म केरो छु, हनुमानेन वडन जायन वतरा दन लागे, वोरे आंग दुसरो मनक्या चिट्ठी लेन कोण गो तो। तू बी सांभळल म काई केरो छु। येम एक वात छ। हा बा। काळेमा। हा। वेळेमा। हा। आणि वाळेमा। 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 हा। बळदेन खर्चाटी आवाज, लोक कच वाळ थंड माररीच रे। हा। काई बीमारी लेन आई करो। हा। आबाळ निकळ्याच रे। हा। पिळो पिळो दिकारोच, काई खासी खोकला वच को। वच को। खासी केन आवच? हा? आपणे। आपणे। उन्हाळ्यात काई? आई नी। एक निसर्ग एक नियम छ। हा। वरो अंत तमेन हमेन लागेनी। भगवान जर वतरा अंत काढते हुए तो वन कोई घर बलान रामराव महाराज तो दाढी पाणी भरातो। खर वात छ, वो आई नी, वो दकाई नी, वो एक आपण म काई केदुनो तमेन एक इचू। हा, वा, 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 वतरा तो कळच। लाल रे लाल बाबा लाल, लाल रे लाल सेवा लाल, लाल सेवा लाल, लाल रे लाल बाबा लाल। अतरा बोलन मारे पुरता मारो कार्यक्रम ये जागे थांबू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।